रिस्टेंटि सजाद हुसैन मला हींअर क्लास इंटर जी केमिस्ट्री चैप्टर टू यानी चैप्टर फोरटीन जेका सिक्वैंस जे हिसाब सां सा, आर अकॉर्डिंग टू द न्यू बुक जे हिसाब सां असां चैप्टर नंबर फोर्टीन में डिस्कस कयूं था केमिस्ट्री ऑफ पोटाशियम डाइक्रोमेट पोटाशियम डाइक्रोमेट जेको आहे उनजी केमिस्ट्री यानी उनजी फॉर्मेशन कीअं थींदी आहे टाइप्स घणा थींदा आहिनि घणनि क़िस्मनि कलर्स हूंदा आहिनि फिज़िकल लुक आहे उहो कीअं हूंदो आहे सॉलिड या गैस आहे कहिड़े फॉर्म में थींदो पॉटाशियम डायक्रोमेट इज अ रेड क्रिस्टलाइन सॉलिड यो पक्ो पर गाढ़े कलर जो है सॉलिड है यो भी बिल्कुल जो स्टोन्स होंगे इट इज स्लाइटली सॉलिबल इन वाटर खास तौर से जो पॉटाशियम डायक्रोमेट है यो पानी में दुआ, पर स्लाइटली मन सफा हल्को नॉर्मल सा पानी में गरी रख बल्कि स्लोली स्लोली पानी में इफ इट डिजॉल्व इन द न्यूट्रल वाटर जो पानी है, न्यूट्रल पाणी में यानि मिनरल वाटर में जेकॾहिं पोटाशियम डाइक्रोमेट मिक्स कंदासीं मिनरल वाटर या न्यूट्रल वाटर जेका पी एश आहे उहा घणी हूंदी आहे सेवन पॉइंट ज़ीरो पोइ छा थींदो देन क्रोमेट एंड डाइक्रोमेट इज़ फॉम्ड न्यूट्रल पानी में जेको नओं एसिड हुजे न बेस हुजे उन में पोटाशियम डाएक्रोमेट मिक्स कंदासीं त क्रोमेट ऐं डाइक्रोमेट तयारु थींदा जिनि जिन जो कलर जेको रेड हाणे असां चऊं था त ऑरेंज कलर जो जेको क्रोमेट आहे डाए क्रोमेट आहे रेड कलर जो डाइक्रोमेट आहे उनखे फॉर्मुला जे हिसाब सां कीअं इंडिकेट कंदासीं सी आर टू ओ सेवन जंहिंमें आइन साइन माइनस टू ऐं बाद हिन पासे त टू सी आर ओ फोर एंड हिन में आइन साइन माइनस टू हिन में एस टू असां प्लस कयो में जेका एश आहे उहा एक्ज़िट थी बाक़ी ओ जेका आहे उहा हिन मिक्स जेकॾहिं असां हीअ मिसाल वठूं था त पोटाशियम हीउ जेको आहे पोटाशियम डाइक्रोमेट ख़ासि तौर ते उहो आहे असांजो क्रोमेट रेड कलर जो हीअ क्रोमेट जेको आहे उहो येलो कलर जो हूंदो आहे त यानी मुख़्तलिफ़ फॉर्मुला जो ॾिसो हिन में सी आर टू आहे हिन में सी आर टू जेको मालिक्यूल आहिनि हिन जा उनखां पोइ ऑक्सीजन सां सा सत नंबर मौजूद आहिनि हिन में ऑक्सीजन सां जेके आहिनि चारि मौजूदु आहिनि पर हिन सां टू मल्टीप्लाए कंदासीं त ही अठ थी वेंदा यानी ऑक्सीजन जो अमाउंट वधी वेंदो कलर चेंज थी वेंदो हिन में सिर्फ़ु सेवन ई रहंदा आहिनि त हिनजे करे तव्हांखे डाइक्रोमेट ऐं कि जेको आहे क्रोमेट जेको कलर आहे ओरेंज ऐं उनखां बाद में रेड यादि करणो पवंदो ख़ासि तौर ते हिन में यलो कलर बि तयारु थी वेंदो आहे उनखां पोइ जॾहिं भला असां इहो न्यूट्रल पाणी में मिक्स कयोसीं त अहिड़े क़िस्म जा मुख़्तलिफ़ कलर जेके आहिनि ज़ाहिर थी पवंदा पर जेकॾहिं एसिड में मिक्स कयूंसि त छा थींदो बेस में मिक्स कयूंसि त छा थींदो वैन इट इज़ एडिड टू द एसिड भला जंहिं महिल हिन में असां पोटाशियम डाइक्रोमेट में मिलाईंदासीं देन इट फॉर्म रेड डाइक्रोमेट त हुन मां ॻाढ़े कलर जो क्रोमेट ठहंदो जंहिंजो फार्मुला आहे सी आर ओ सेवन पावर माइनस टू वेन इट एडिड टू द बेस जॾहिं हिन मां असां बेस मिलाईंदासीं काई कोड़ी शइ मिलाईंदासीं सर्फ साबुण या असांजो पघर या रतु वग़ैरह इट फार्म्स येलो क्रोमेट त हिन येलो कलर जी क्रोमेट ठहंदी येलो क्रोमेट जो फार्मुला असां मथे बि एक्सप्लेन कयोसीं टू सी आर ओ फोर पावर माइनस टू सॉल्यूशन ऑरेंज कलर जो, जो क्रोमेट है उनका शायद है सी आर टू ओ सैवन पॉवर माइनस टू उन ग्रीन कलर जो क्रोमेट है उन्होंने फॉर्मूला है टू सी आर पावर प्लस थ्री यानि मुख्तल क्रोमेट कलर्स मुख्तलि फॉर्मुलां सो दीज फार्मुलाज आर वेरी इंपॉर्टेंट फॉर द एम सी क्यू सैक्शन फ्रॉम दिस टाइप ऑफ टॉपिक दिस इज ऑल अबाउट रिलेटेड टू द टॉपिक कैमिट्री ऑफ पोटाशियम डायक्रोमेट एंड इट्स फॉर्मेशन ऑफ डिफरेंट कलर्स एज वेल एज इट्स कैमिकल रिएक्शन